मक्का पूपू झोका झोका कार्यक्रम मेनू जेते श्रोता भाई बुहनी गुठियारिन एम्है जुहार। नम्है जेतेर गे इच्छा नाम भौल किरी रओत। नम्है हेड्डू हेक्खा नुको किरी रओ। बने किरी चलरओत, बुलरओत, अरो ई समाज नू नम्है ओन्टा नामे मनो। हेले आलस जहाँ चाहदस प्रकृति रे अदद मनी भैल। हाँ, चेष्टा जदि ननोस ले जेते संभव दू। हेले सबु बाकेन जेते कत्था बओद तंग्है हिसाब नू मनो होन्ने मल्ली। नाम चाहल करत ओन्टा कत्था, घोटरी ओन्टा कत्था। हेले एका बओद निजोर आयत नू मल्ला दिम अदन कनो नाम पोलदत कमा। हेले एका बओद निजोर आयतोर कत्था तू जेतकी मना ओंगो नम्है द्वारा हू कत्थन ता नाम कमा ओंगोत। तेंगना कत्था मंजा जे नाम जेते चाहदत अरु हू हिसाब नू नम्है मेदु गे नाम जतन होदत अउ चाहदत का खीना तक महापुरुद नमन भोले भोले ईकिरना। हेले डाक्टर गुठियार जहाँ तेंगनर जे नम्है जिया गे उज्जना शैली बन जदि ठीक हिसाब नू नाम पायरिन ती बिड़कना तक, बिड़कना ती पायरी तक, नम्है मेदुन एरी किरी जदि नाम नम्है जिया बन अगली होत हेले निश्चित भावे सुखी रआ ओंगोत। एरा खतरी किरी जे ई जेन नाड़ी ओन्द्रना कत्था बओद, एन्देरगे नाड़ी ओन्द्री? नम्है शरीर बओद जेते बेले नम्है खाद्य पेय का नम्है परिवेश संगेन खाप पोल्ली मोहा हू बाकेन नमा ठीक भोल मा लग्गी अरु नाड़ी ओन्द्राली बअदत। हेले घाय घाय इन्ने नाड़ी ओन्द्री अबन डाक्टर गुठियार मलेरिया नाड़ी बुली किरी तेंगनर। आ मलेरिया देंदे दू अदद माई एनोफिलिस मोसा ओन्टा अतली माने गुड़िया अदद जदि पारमिया हेले आलर गे मेदु नू ई मलेरिया नाड़ी ओन्द्री। हेले कत्था मंजा इसन जे एक्का निकरी नमा मलेरिया मा मनो, अदगे लगान जदि नाम चिंता ननोत हेले, का अदगे हिसाब नू नाम जदि नलखु ननोत, आ पदक्षेप गुठिन नाम जदि होत हेले, ई मलेरिया नम्है मल मनी। ई कत्था बओद नम्है आयतोर कत्था दू। ता एन्देर कमोत, नाम मोसारी हियोत। अर जेते बेले नाम एरालदत जे नम्है एड़पा बओद टिक्की कचरा लेखा मनाली सफा सुथरा कमोचोत। नम्है एड़पा गे जेते तरा चारही कुती एक्का निकरी सफा सुथर रओ आ कत्था बओन नाम ध्यान चिओत। अरु एरा खतरी जे नाम गुठी बाहरी भंडा नू का आड़ी नू गुठी अम्मु ईच करदत। अम्मु ईयोत अरु व्यवहार ननाल करत सबु बेले ता हले ठीक अतली। घाय घाय इन्ने मनी जे अम्मुन ईच करत अरु व्यवहार मल कमल करत। हले अन्ने जगह गुठी नू ई गुड़िया बारी अरु एड़पा कमी अरु तम्है वंश विस्तार कमी। ता धीरे धीरे ई गुड़िया संख्या बढ़री की बढ़रा केरा हले फिर नम्है एड़पा तरा बारी अरु नमन गुठी पारमी। जेन्तिर लगी कि ई मलेरिया नाड़ी दी ओन्द्री। ता ई जित्ते जिनिस बओन ही नाम ध्यान चिअना कत्था। ता सरकार आलर जनता किरी भोल रओर, ठीक हिसाब नू तम्है मेदुद रओ, तम्है शरीर बओद ठीक हिसाब नू रओ, अदगे लगन ता चिंता नंजकी ची, भिन्न भिन्न जगह नू डाक्टरखाना, भिन्न भिन्न जगह नू भिन्न भिन्न प्रकार जेन मांदर चिआ गे लगन व्यवस्था अतली। अरु एक्का निकरी आलर गुठी इदन आहोर अरु हू हिसाब नू ताम चलरओर, बुलरओर, अरु रओर, आ कत्थन भी सब बेले तेंगाली। अरु एरा खतराली जे ई मलेरिया बगिर नाड़ी बओद नम्है निजर अवहेला गे लगन ही मनाली। ता ई कत्थन गे निश्चित भावे नाम ध्यान चिओत, अउ हू हिसाब नू जदि नलखु ननोत हले नाम ठीक हिसाब नू रआ ओंगोत, अरु दूसरारिन भी भोल किरी रआ गे ओन्टा सुजोग सृष्टि कमा ओंगोत। तेंगनर जे आलर सामाजिक प्राणी बुली किरी। तंग्है अर्थ मंजा जे आलस ओन्टा ओथस एकला ही पोलदस रआ। तंग्है भाई, दाई, बंधु बांधव, इबड़ारिन नेकरी तान ओन्टा समाज नू रआ गे लगन चाहदस। एन्देरगे का ईस अहदस जे भोल अख़ना बओद एन्देर दू, स्नेह कमना बओद एन्देर दू, अरतुसिन सम्मान चिअना बओद एन्देर दू, अदगे लगन ता तान आलस जे। भोल मोंद विचार कमालदस बुलिकरी आस आलस। अदगे लगदन समाज नू ही रअदस। समाज बिना तंग्है गति मल्ला का मुक्ति ही मल्ला। हेले कत्था द मंचा जे समाज नू रहचकुन एक्का नेकरी चलरा खतरी आ कत्था भोन भाबना कत्था। अउ होन्ने एरोत हले नम्है कुम्हा संप्रदायर भी होन्ने ओन्टा मंजर अरु रालनर। किंतु एरा खतराली जे नम्है सामाजिक रीति नीति चाली चलोनी जतकी अतली आद धीरे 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 किरी पतला मनतिल मनतिल बराली। एन्देरगे नम जतकी शिक्षित मनालदत, टाउन गे कालदत, पाठ साठ पढ़ालदत, नौकरी चाकरी ननालदत, अरु पद्दा गे मल्ला किर्रुत। हले पद्दन्ता संस्कृति बोध टाउन नू बेद्दकुन मल मनी। पद्दन्ता संस्कृति गे लगन नम पद्दा गे बरा खतरो, आलर गने मिसरा खतरो। हले जेकरी नम्है जेन परंपरा अतली, नम्है जेन चाली चलोन अतली, अदद बाँचरो अउरो। हले एरा खतराली अक्कुन जे जतकी नम शिक्षित मनालदत, नम्है पद्दन्ती दूसरा जगह गे कालदत अरु नम्है ई जेन सामाजिक कार्यक्रम गुट्ठी अतली अन्नु गुट्ठी नम हेतकी शामिल मना पोल्लालदत। त ई बोध प्रकृति रे नम्है जेन परिचय अतली, नम्है जेन ओन्टा स्वतंत्र व्यवस्था अतली, एका व्यवस्था नू की नम चलरालदत, बुलरालदत, अरु एका नेकरी नम्है जीवन धारा बन अगली अगली हुआलदत। आ कत्था तो भविष्य नू एकाने मनो, इदा ओन्टा बड़ी चिंतार विषय दू। त जहाँ भी मन्ना, इदा एकाने किरी नम्है समाज गे प्रभाव खतरो, अरु ई बोन नम जदि बचाबा गे लगन चाहोत हले, नम्है जेन जौहार गुट्ठियर अतलनर अबड़ार गे एन्देर भूमिका मन्ना कत्थाद, आ कत्था बोन आलोचना कमा गे लगन इन्ना एम्है स्टूडियो सन अतलनर ने मेहकादम। ई एम्है संबलपुर जिला केसेबहाल पंचायत ता फोटाटांगोर पद्दन ता नम्है अशोक छत्री आग्या घर। त बरा तम्है गने नम दीपोत कछनखरोत। अशोक छत्री आग्या जोहार। जोहार आग्या। निमन एम स्वागत कमालदम नम्है ई नम्है कुम्हा भाषा ती जेन कार्यक्रम अतली मक्का पूपू झोका झोका आ कार्यक्रम गे। हेले नीम ओन्टा जौहार अउ कुम्हा संप्रदायर गे जहाँ सबु रीति नीति, जहाँ सबु संस्कृति अतली, जहाँ सबु नम्है चाली चलन अतली अन्नु नीम सठिक भावे जोड़रकर अतलदर। हेले एरा खतराली जे इन्नन्ता जौहार गुठिर पाठ साठ पढ़चर हेले अर बुंगा कालनर बहरी। अरु नम्है जेन कुम्हा संप्रदायर गे जेन प्रकार ओन्टा चाली चलनी संस्कृति अतली अन्नुन ती धीरे धीरे केच्छा केच्छा गे बुंगालनर। तो इन्ना परिस्थिति नू नम्है भाषा संस्कृति बोध एकाने किरी रओ बुलिकरी निम्है मने बारी भावना। पहला गुरिता मक्का पूपू झोका झोका प्रोग्राम नू बरचकादन। अदगे लगन पिंगा गियारिन अशेष अशेष धन्यवाद। अउ जेतकी भी मेनालने श्रोता, एंग्है भाई, बोहनी, माँ, बुआ, जेतकी भी अतलने सफारिन एंग्है अम्डा जोहार, जय धर्मे बेलायो। तो यहाँ ओन्टा कत्था एराई खतराली, जेन माने समाज बोन चलाबालने, पुरखा गुट्ठा जेन रअने, अबड़ार समाज बोन चलाबालने, अउ तामेस तिन जेन नीति शिक्षा हखाऊ, माने समाज नू अगली कालदम। तो एरा खतराली ताम आस्ते आस्ते माने पुरखा मंजारी पाचकी मना गे ओक्कियारिन। अउ तामे पाछली जेतकी भी जोहो कुक्को कुक्के अतलने, तामे पाछली ताम मल्ला लगुर। जेन्ता का एकासन मीटिंग ओन्टा मंजा, एकासन सामाजिक, माने पद्दा पटकी नू जेन माने छुटिया मुटिया एकासन मीटिंग ओन्टा मंजा, नामे नीति नू मतली, आ बाबत नू एकासन चर्चा मनाली, असन जोहो कुक्को कुक्कार अउ मल्ला कुर। हले आ दृष्टि नू जदि असन गे ताम मा कोरर हले आबोन एसके सिखरर। अदगे लगन ओन्टा एन चिंता कमा लगे जदि जोहो कुक्को कुक्का हदर जमा जदि पुरखार गे पाछली दे ताम मा लग्गोर, भविष्यत नू ई समाज गे नीति नियम नेधी किछि बलनय। माने विराट समस्या देखा चिओ। ईद ओन्टा माने मेन समस्या। अदगे लगन एन चाहलदन मेन कत्था मंजा अक्कुन ता कुक्को कुक्का हदर माने भाषा नी बल्लाने। होय ता। अदगे लगन बोधियार संकोच कमाल करो जे एम समाज गे कोम। जेतकी पुरखा जमर अतलने ताम भाषा अक्काने बुलिकरा मीटिंग नू ओक्काने दुई पद तेंगा अंगालने। एम भाषा बलदम बुली भेल असन किछि एमा तेंगोर अदम रे भावाल करो। निश्चय, निश्चय। किंतु अक्कुन भी समय रई आग्या। माने इन्ने दुनिया नू ने ओन्टा जिनिस मल्ला दिन जे एकात माने मा मनी बुलिकरा। माने अक्कुन भी चाहचकुन नाम भाषा सिखरा अंगोर। जेन्ता का पाचो पाचकिर पाचियो मोल नू जेन माने पाठचा लिखचारो किछि सिखरा ता अंगियर पाचियो मोल नू भी। तो नाम भी अक्कुन चाहोत बाचकुन माने नए भाषा नी अहा अंगोत। अहा अंगोत। हले ओन्ने एरा खतरा ली जे पची गुठियार जेते बेले केन्सी भी कार्यक्रम मनाली बेरकन चाली नू ओक्कालनर, नम्है भाषा ती कछनखरालनर, अरु एका बगन दरकार खतरा ली हले, नम्है जन संस्कृति बोध एत्ता ली एन्देर का गीतु माध्यम ती तेंगालनर जे नम्है इन्ने किरी चालरोत, इन्ने बुलरोत, इन्ने बंधुबास बरचकुन, इन्ने नाम चिओत, इन्ने व्यवहार ओन्टा ननोत, ई बोन जन तेंगालनर, कछनखरालनर भी, अरु गीतु भी पाड़ालनर, नम्है भाषा ती। निश्चित। ता नम्है जिया बोध जोड़रा अरु अतली गीतु संगेन नम्है संस्कृति बोध ही हने जोड़रा अरु अतली। ता जेहेतु ईर भाषा बलनर गीतु भी बलनर। हले नम्है आलर का नम्है जेन जोंख़र अतलनर का जेन पुना पुना पढ़लनर, अबड़ार नम्है ई संस्कृति बोन भी अहना इया जरूरी बोली करी नीम भाबदर। गीतु का वाद्य का नम्है ई जेन नलना ई प्रकार जेन संस्कृति अतली। निश्चित भाबे नम्है आद दरकार, जेहेतु अइय्या नम्है एकलान ती कुम्हा समाज सृष्टि मंजा का मनुष्य समाज सृष्टि मंजा, आ उल्ला ती नम्है कला संस्कृति सफा किची भगवान नमा चिक्की ची। तो नम्है समाज बोन माने एरी करी चाकरी नौकरी जहाँ भी कमदत, किंतु नम्है परंपरा जेन अतली, विशेष करी नाम कुम्हा बुले नम्है कुम्हा परंपरा, आबोन माने प्राधान्य चिअना कत्था। हो अदगे लगान ओन्टा नम्है जोंख़ कुक्का हेद्दर ओन्टा मैसेज चिओन गीतो माध्यम नू। आज्ञा, आज्ञा। जदि ताम मेनोर, हुरदुत कामोर, जदि बने लागो, तो निश्चित बारे कमेंट कामोर। गीतो माध्यम नू तंगन मैसेज चालन। नाम कुम्हा भाई मानोत ओन्टा मुट्ठी, सफात कमोत किरिया, समाज गे उन्नति कमा गे लगान, नाम सफात चिओत जिया। नम्है कत्था बहुत सुन्दर, नम्है भाषा बहुत मधुर, भापी रत्ती नम्है एसे के बढ़िया भाई, अमके मना समाज तिन दुरिया, अमके मना समाज तिन दुरिया। ने जाही भी रआ भाई, चाकरी नौकरी भी कमा, बाकी समाज तिन दुरिया अमके मना। एरा खतरा ले अइय्या, कुक्कोस ओन्टा का कुक्का ओन्टा पद्दा नू जनम जात मना ले, पढ़चर भी, माने चाकरी नौकरी भी अखियार, किंतु बाहरी केरका परे, निजोर पद्दा बोन, निजोर जनम माटी बोन मोदरा चलने, अउ इन्ने का माँ बुआरिन मोदरा चलने। अउ तेंगना माने जेन अनपढ़ अतले, पद्दा नू हज्जु चेड़ू अतले, किंतु अबड़ार अइय्या एक्चुअली माँ बुआरिन सेवा कमाले, अउ जाति समाज के नीति नियम मना ले, किंतु बाहरी जेन रआले, अबड़ार ध्यान मला चूर। अद ओन्टा एराई खतरा ली। तो जेन्ता तेंगनार जे जत पढ़ा के तत बेड़ा बगिरदू, है का मला? नाम जेतकी पढ़ोत हले भी निजोर बोध एन्देर दू, अदन जदि नाम बुझरा पोल्लोत हले बेड़ा संगेन समान दू। हले अरा ओन्टा कत्था नीम हेस्ती एम अहा गे चाहोम, जे जेन गीत पुथी पाड़कार पूरा हुरुद तक भेच्चा केरा। अउ इन्ने जदि नाम गीतो माध्यम ती, नम्है ई नृत्य माध्यम ती, का नम्है जेन संस्कृति अतली आ माध्यम ती जदि अन्नु जदि नाम ई पुना पीढ़ीरिन जदि नाम शामिल कमोत हले निश्चित भावे ताम धीरे धीरे, धीरे धीरे किरी आहोर। हले एरा खतरा ली जे जेन प्रकार कार्यक्रम गुट्ठी मनी नाम बेंजा मन्ना का बरु मन्ना जेन गुट्ठी पची गुट्ठियार ओक्खलनर का नलालनर हू जगह नू ई नम्है जोंख़र गुट्ठी ने पाठ साठ पढ़ालनर अबड़ार मल्ला बरुर। ता अबड़ारिन ई प्रकार कार्यक्रम नू शामिल कमना गे लगन नम्है लेखा नीम मंचकार का नेम मंचकान एकने नम्है एन्देर कर्तव्य मन्ना कत्था हू प्रकार माने कार्यक्रम नू शामिल कमा गे लगन तामन। नाम एन्देर कमकुन भोल मानो देने। एक्चुअली यहाँ एम्है जेन अगली मनालिया, ने वार्षिक कमिटी मनालिया। ले आवा केन खाली पुरखा पुरखा आलर खाली कालियर, सीनियर जमर कालियर, अउ कुक्को हदर निधि मल्ला कुर। हले एन पहले केरकन असन, एरकन जे कुक्को हदर निधि मल्ला बरुर। एन ओना भावचकन जे एसके कमचकुन माने कुक्को हदर शामिल मानोर। तारपरे असन केरकन ओन्टा माने गीतो माध्यम नू का नाचो माध्यम नू ओन्टा मैसेज को जेन्ता का सफर मेनांगोर। तारपरे एंगन मेइहर असन केरकन, अउ गीतो माध्यम नू असन पदे ही पाड़कन। आ गीतो अक्कुनी मने अतली। ई कुम्हा लगान धर्मे बेलास ओन्द्रा चिकादस लोके संपत्ति। कड़मा जापी बाड़ेंदा जाति रीति नीति, अम्बियास केरकादस कोला संस्कृति, सफा के अम्बिया चिकादस। तारपरे भी नम्है जेन आयंग बंगन अतले, नम्है जनम माटी अतली, तामन भी मन्ना निहाती जरूरी दू। माने समाज बोन एरते एरते नम्है माँ बुआर भी मन्ना कत्था। जेन्ता का, ई जनम माटी, ई माँ माटी, माँ बुआरिन कमा दरो। सरग तुलिया, मागे ममता, इदिन भाई सरगपुरो। ई गीतुन इदे लगिया मेंजर। तारपरे एकला भी एकासन मीटिंग मंजा का महासभा मंजा, हले एंगन मेहनय, असन मोचान नू गीत पदे पाड़दन। तारपरे एन एरदन जे माने एंग्है लेखा ने यूथ जमा जेन जोंख़ कुक्को ख़द्दर जुदी ने बरओर ने शामिल मनोर ने, ले पाचकी गुठियारी दीपोर सिखरोर ने, जेन्ता का तम्है केरका परे ई समाज बन चलाबे लगन टिके एम्है शक्ति मनो दने। अदन ती चाहा लगना क्या निश्चित भाव रे, मल्ला ली समाज एम जदि किछि बाला मा नीति नियम तो एसके चलामो समाज बन। निश्चित भावे। और जदि समाज मल रहचा हले नम्है स्थिति आरो एकासन अतली। सत्तु कत्था रई। बढ़िया कत्थन नीम भाबचकदर। हले निम्है मन नू जेन प्रकार भावना बरचा जे नाम जेतेरिन जदि शामिल कमोत आरो ओन्टा कोट्ठा नू ओन्द्रोत हले जे कि नम्है समाज बोध बचरा ओंगो आरो नाम ही ठीक चानू रआ ओंगोत बुलिकरी निम्है जेन मन नू बराली। आरो नीम एकन्ने किरी ई जेन गीतु पाड़ालदर जे पूरा हुरुद गे भेदा काली बुलिकरी दुई थोट तेंगका नीन ना। त ई जेन गीतु बोन एकन्ने किरी नीम फंदा लेबड़ालदर, एका प्रकार निम्है साधना अतली, इही कत्थन टिके तेंगा। एक्चुअली यहाँ एंग्है आज्जो सोना रहचस, छोटे बेकन ता नोडा कलाकार रहचस, करमा कुरु नला लियस। एंग्है आयन तेंगी जेन ता एंग्है मने मारा छोटे रहचकन, बकन एंग्है आज्जो जेन हेलु असेलस, ता हेलु गे मिया एंगन ओक्तादस असदस। बकन अस्तिन गे सिखरकादन हेलु लाई बसदन, अउ गीतो गुता भी होन्ने सिखरकादन। किंतु ई समाज गे जे स्थिति एरका नू, माने एंग्है मने हुरुद नू ओन्टा दरद उरखा, जे जनता गे गीत बन निजे लेचकादन, अउ समाज नू एकला मीटिंग गे रहाली गीतुन पाड़दन, अउ मैसेज चिदन। हले एक्चुअली सफर जुदी होन्ने बरओर ने, अउ शामिल मनोर ने आइया, माने भविष्यत नू समाज बोध अउटी के माने दृढ़ मनो दने। निश्चित भावे। हले सेसी आर ओन्टा कत्था, जेहेतु नीम सामाजिक कार्यक्रम संगे नीम जोड़रकर अरु अतलदर। अउ नम्है जेन कुड़हा संप्रदायर गे जेन रीति नीति अतली अदन एरालदर। हले एरा खतराली जे अक्कुन जेन आधुनिकता बुंगा बरचा दिन अदन नाम ग्रहण ननालदत अरु नम्है जेन ओन्टा धरोहर संपत्ति जेन अतली अबन धीरे धीरे, धीरे धीरे करी मोदरा चलना लेखा मंजा केरा दिन। हले ओन्टा कत्था नीम तेंगकर के मने खतराली जे जेती बेरी बेंजा ओन्टा मनी का सोठी उठियाड़ी ओन्टा मनी पाँच लोग नम्है जाति बंधु जमरनर अरु आस जेन प्रकार धर्मे बेलासिन मेहनर ओन्टा आशीर्वाद चिनर हु बकन ओन्टा जेन नम्है मन बोध का नम्है हुरुद बोध एन्टा गुडा माने लग्गी की जे एंग्है इय्या एन्देर कर्तव्य अतली नम्है समाज प्रति का ई हद्दुस एकने करी भोल करी तंग्है जिया बोन अगली होस जेन प्रकार आशीर्वाद चिनर जेन ओन्टा लग्गी आ प्रकार अक्कुन मल्ला दिन आधुनिकता कोरचा केरा अउ खाली देखानिया, लोको देखानिया जेन संपर्क बोध अतली। ता ई संपर्क बोध अक्कुन एकने एकने करी अहुरी मन्डा सक्तो मनो, अहुरी इन्दा टाण मनो, हु कत्था बोन एकने करी नाम कमकुन अगली अहुरी काला अंगोत बगिर निमा लग्गी। ई सामाजिक एकता बोध। एक्चुअली या अगली जेन पचकी उठे राचर, एन्दा माने बेसी भी माने पुरखाई मल्लन, माने कम समय जेन एरकादन, अगली नेखी एड़पा नू विपद आपद नू खतरा। हले असन माने पाँच लोग ना बरालियर, अउ असन ओन्टा धर्मे बेलासे नामेन धरी गिरी असन ओन्टा हरि नाम मन्ना का ओन्टा हरि बोल हुलली चिआ अउ अन्नी सांत्वना चिआलियर। माने असन इन्ने लग्गी जे माने आ दुख होत माने असन मोदरा माने मना कालिया। जेतु आ संग, माने पाँच लोग बुंगना बरने कला, बाकिन असन आ दुख होत किछि मारे। जेन्ता माँ माटी ग्राम श्री कालू कमर धरी गिरी, जहाँ भी माने पचकी गुठा तेंगालियर अउ हरि बोलना चिआलियर कला। बाकिन असन इन्ने लग्गी जे माने समाज संगोन अतली, अउ धर्मे बेलासे संगोन अतलास लेखा लग्गालिया। किंतु अक्कुन एराई खतराली, जे माने एक्चुअली समाज बो दुरिया मनाली, ना धर्मे बेलासे नाम अम्बा चलास ना नाम दुरिया मनाला। एन किछि भावा पोल्लाला। अदगे लगन एन चाहलदन जे, जेतकी भी माने अवहेलित मनो, नामे समाज प्रति माने टिके फांका फांका लगाली। तो नाम टिके सफात जोहो कुक्को, कुक्का हदा जे जोड़रो, हले नाम भी माने एकजुट मनोत, अउ भविष्यत नू नामे समाज बोन अगली होत। निश्चित भावे, नीम जेन अगलिन तेंगालकर जे सामिया अक्कुन भी अतली। अतली। नामे सजग मन्ना जरूरी दू, सामिया पूरा बुंगा बरचा दिन। अउ नाम जदि ई कत्था बोन बुझरोत, नम्है मने हेजोत, अउ नम्है समाज बोन एकने किरी अगली होत, नाम एका समाज नू रआलदत, आ बोध एकने किरी संगठन बोध, आ समाज बोध एकने किरी मजबूत हेकरी रओ, आ नलखु कामना बोध नम्है बढ़ेटी जाइत, जेतकी नाम जोंख़ा पिल्लोर अतलदत, नम्है मइय्याँ जेते अतली, ता नाम पुरखर गे लगन, पुरखर तरा भी हेक्खा लमाबोत, अरु नम्है बरना पीढ़ी तरा भी हेक्खा लमाबोत, हेले जे नाम जेतेरिन जोड़ा अंगोत। ता ई आशा संगेन नीम इन्ना बरचकर, अउ ई दुई पद कत्था नम्है कुँड़ुख़ भाई बंधु गुट्ठियारिन तेंगकर बुली किरी आकाशवाणी तरफ ती इतनी कितनी जुहार। बहुत बहुत धन्यवाद देगा, इन्ना एंगा भी खुशी लग्या, जेहेतु नम्है कुँड़ुख़र गे ता, जेहेतु नम्है ओन्टा मक्का पुपु झोका झोका ओन्टा प्रोग्राम मनाली आकाशवाणी तरतीन, तो ईद माने खुशी री कत्था। अउ इन्ने टॉपिक ओन्टा ना बरना कुँड़ुख़र मेन्ने अउ सोजाग मन्ने बुले एंगे आशा रइया अउ सफर जुहार। ता अक्कुन नाम गीत पदे मेनोत। ई गीत बोन तम निजे पाड़कानर अशोक छत्रिया अज्ञा घर। अरा ओन्टा कत्था जे तम गीत ता पाड़कानर, तंगे संगेन संगेन तम बॉयसी भी अच्चकानर। अरु इन्नु जेन हेलु अच्चकानर आज्ञा घर मनालनर देबारचोन किसन, अउ झुमका छुम छुम जेन अच्चकानर आर मनालनर सुमति बाग बुहणी घर। ता बरा ई गीत पदेन मेनोत। मदिगे मलकतिन महन कलोय चम्बिने रायरा केवाले जाला। गुन्डा तुंदय कलो झंडा गाड़य कलो झंडा गाड़य, निंगे कनिया नली कहा माला। राजी राजी रे कुण्हु राजी बनर कुण्हु राजी, कुण्हु राजी नू नाम जेते तारती बग्गे रादा। रादात रे गरिब रादात बनर गरिब रादात। जेतेर सान हल्लु मल्ला, जतर कथर कुटुम पोसा। हल्लु मल्ला बनर, धन्नु मल्ला बनर, धन्नु मल्ला। कुटुमरिन पोसा लगान, राजी पूर्ति कुद्दा कालोत। नड़ी धारी नमन भुत्तु धारी बनर भुत्तु धारी। गुनिया सिंधर दो बाचकुन बड़े बड़े बोका लागो। हाँ, सोत कत्था। एरा ता अक्कुन एक्कने गुट्ठी बिड़ा लीजे। ई बिड़ना बोन एरकुन बाहरी उरखा गे मन लग्गाली मल्ला। जेते चाहोत जे नाम ठंडा नू रओत, ओंठू नू रओत, बाहरी बिड़ना गे अम्बोत कला। हेले घाय घाय इन्ने मनी जे काला गे खतरी, इच्छा महाराजकुन ही काला गे खतरी। अक्कुन जेतेर सतर्क मंजर केरारिन, जेतेर अक्खर केरारिन जे बिड़ना नू केरकुन झाऊ डेमो अरु नम्है शरीर बहुत असुस्थ ही मनो को। घाय घाय इन्ने परिस्थिति बरो जे जिया भी बुंगना कना एल्चका अथली। अदन अहिगरी नाम जेतेत सजग मंजका तिन अरु बाहरी मल्ला उरखना। हेले परिस्थिति घाय घाय इन्ने मनी जे बाहरी काला गे मनी, काला गे खतरी। हेले बाहरी काना सोमिया नू जदि नाम एवटा कत्था बोन ध्यान चिओत हले, इजन झाऊ डेमना एल्चका तिली अदाद मल मनी, अरु नम्है शरीर बओद ठीक हिसाब नू रओ, अरु झाऊ डेमनान ती नाम बचरा ओंगोत। अदाद एन्देर बाहरी जदि काल कारोत होले नाम कुक्कु नू पगड़ी ओन्टा निश्चित भावे हियोत। अरा जेन्ता करी ओंठू ओंठू नू कोन बओत, होले छाता ओन्टा ता धरोत ही धरोत। एन्देरगे छाता ओन्टा धरकुन ओंठू मनो, अरा पगड़ी ओन्टा ही जदि हिंचिच कारोत होले नम्है बिड़ना बओद, नम्है मेदु गे मल भेदी। अरा बाहरी जदि कालदत होले एन्देर बनी, इन्ने बिड़ना चेखा नम्है मेदुन ता जेन अम्मु ओन स्वातली अदाद मुंजरी की, नम्है मेदु बहुट्टे एरचरी अरु अम्मु बओद बाहरी बुंगी बारी। ता शरीर गे लगन भी अम्मु दरकार खतरी। होले अम्मु शरीर जतकी दरकार कमी हू हिसाब नू जदि नाम अम्मु हप्पोत होले शरीर बओद भी ठीक हिसाब नू रओ। अउ झाऊ डेमनानस ती नाम बचरा ओंगोत। तारपरे परे बाहरी जेते बेले कालदत एक्कन किरी नम्है हेड्डू हेक्खा बओद ढापरी किरी रओ, आ हिसाब नू नाम कपड़ा लता भी अत्तना कत्था। होले इसन नाम ध्यान चिअना कत्था जे सूती कपड़ा बओन अत्तना कत्था, एका बओद का बेसी गरम मल लग्गी। अरु जदि बाहरी कालदत हेतकी बेले चोटी भी निश्चित भावे नाम तिरहोत, पाँड़े आतिली हेता अरु ही बढ़िया दू। ता इन्ने इवंडा जिनिस बओन जदि नाम ध्यान चिओत होले निश्चित भावे नम्है शरीर बओन नाम जतन कमआ ओंगोत। अरु सरकार भी ता बाली जे आजकल 11 बस ती 3 बस तक पूरा पूरी जदि मल उरखोत होले ता भल बनो देने बुली किरी। अउ नलखु बुता मल नंजकत होले ता नम्है मल भी चलरी। ता नलखु बुता भी जेन्ता मनो अदन भी ध्यान चिओत। अरु नलखु कमलदन बुली किरी जदि नम्है मेदु नसरो होले अदाद भी ठीक कत्था मल्ली दू। ता इबड़ा जेते जिनिस गुट्ठिन नाम ध्यान चिअना कत्था अरु नाम भी निजे निजर जतन होना कत्था। राजिन्ता खोलो नायको इन्ने सोयनी सोभा एसान हाखोय। सोभा गे बरकुन बुआ सोभा ना होय, मा बरचकुन बुआ नीन एन्देर दा होय। अल्ला बीरा लेखा एड़पा नू हेंजेरा लागे। ए गुंडा तुन्दोय कालो झंडा गाड़ोय बुआ होय झंडा गाड़ोय। ए निंग्है कनिया कालो नलो का मला। ए नलो हेले नलो बाके, मला हेले मला बाके। ए निंग्है कनिया कालो नलो का मला। ता इन्नन्ता मक्का पुपु झोका झोका कार्यक्रम बओन इसन मुंजोत, फेर घाय जेतेरिन जोहार।